Divine thoughts, a journey to the innermost recesses of our soul. उसका चिन्ह पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। ख्रीष्ट में आयो बाबा भाई बहन मन सबे मन के मोर तरफ से जय यीशु। आज हमरे मन हमार कलीसिया एक बड़का परब मनाथे। आज के देबर पेंतेकोस्ट रविवार हमरे मन कहिला। ई पेंटेकोस्ट यहूदी मन के लकिन एक बड़का परब रहे। अगर हमरे मन इतिहास में देखबोई तो यह हमरे मन पाबोई जे पेंतेकोस्ट यहूदी मन लगिन और क्रिश्चियन मन लगिन एक बड़का परब रहे। यहूदी मन के लगिन तीन ठू बड़का परब है। सबसे पहला होलक पास्का परब, दूसरा होलक संदूक के परब। हमरे मन गिरजा डाव डाव गिरजा में देखिला, संदूक रहेला, वहाँ प्रभु यीशु उपस्थित रहेला परम प्रसाद में, ओके हमरे मन संदूक कहिला। यहूदी मन लगिन जे कि जुडेइज्म उमन के धर्म वो संदूक के परब मनाइला। और तीसरा होले पेंतेकोस्ट और वह पेंतेकोस्ट आज हमरे मान मनाथी। अब हमरे मन देखबोई ई पेंतेकोस्ट की लगे। पेंतेकोस्ट के मतलब 50वां दिन, 50 डेज। अगर हमरे मन देखबोई, पास्का से लेके आज तक ई पेंतेकोस्ट दिन होले हमरे मन 50वां दिन, 50 डेज पार करेला। ओहे लगिन ई पेंतेकोस्ट के कहल जाएला 50वां दिन। और ई पेंतेकोस्ट यहूदी मन के का परब रहे? आज के दिन में, पेंतेकोस्ट के दिन में उमन काटनी परब मनाइला और सबसे पहला फल उमन ईश्वर के अर्पण करेला। और ई पेंतेकोस्ट और एक ठू परब होला उमन के और उ लगे सातवां सप्ताह के परब, माने 7टा सप्ताह के परब। अगर हमरे मन देखोई, पास्का से आज तक लेकर होले 7टा सप्ताह पार होला, ओहे लगिन 50वां दिन होला। एहटा ओकर माने लगे। पेंतेकोस्ट यहूदी मन लगिन दुईटा बड़ा घटना के यादगार के रूप में उमान ई पेंतेकोस्ट के मनाइला। सबसे पहला, नुआ के समय हमरे मन जानिला एक डांगर डूबा होले, जल प्रलय होले और जेमन पापी रहाय उमन नष्ट हो गए। 40 दिन 40 रात बारिश होले, डूबा होले और नष्ट हो गए। लेकिन नुआ अपन नौका में राई के वो बच गए। जखन डूबा खत्म होले, 50 दिन के पीछे ई नुआ ईश्वर के धन्यवाद देला और वह 50 दिन के ई पेंतेकोस में याद करेला। दूसरा घटना, ईश्वर इसराइली मन के मिस्र देश से उमन के बचाएला, फेरो राजा के बंदी से उमन के बचाएला और उमन के लाल समुद्र से पार करके उमन के फेरो के हाथ से बचाएला। ओकर पीछे हमरे मन देखिला कि मूसा के ईश्वर दर्शन देला, साइनाई पहाड़ में ओके दर्शन देला। और ये भी जखन ईश्वर इसराइली मन के बचाएला, 50 दिन के पीछे ईश्वर मूसा के दर्शन देला। ई 50 दिन यह ई दुईटा घटना पेंतेकोस के माने रखेला। ख्रीष्ट में आयो आबा भाई बहन मन, आइज ई पेंतेकोस परब ना केवल यहूदी मन केर एक डांगर परब रहे, बल्कि आइज तोर और मोर गोटा कलीसिया क्रिस्तान मन लगिन डांगर परब लगे। आइज के दिन में हमनी के कलीसिया जन्म होइल। वह खातिर ई पेंतेकोस के परब के मतलब लगे हमनी के कलीसिया के जन्मदिन। आज के दिन में बहुत कोई आदमी अलग अलग जगह से जेरूसलेम में जमा होना ई पेंतेकोस परब मनाए लगी और यहे दिन में पवित्र आत्मा उतर आवेला। पवित्र आत्मा स्वर्ग से आवेला हर एक चेला मन के ऊपरे। जितना भी आदमी रहा है, वो मन के ऊपरे आवेला और कुंवारी मरियम के भी ऊपरे आवेला और वो मन बहुत कोई परिवर्तन हो जाएगा। और ये पवित्र आत्मा के रूप की रहे ये पेंतेकोस के दिन में, हमरे मन नया नियम में देखिला, जेखान प्रभु यीशु के बपतिस्मा होएला, सेखान स्वर्ग से पवित्र आत्मा आवेला कबूतर के रूप में। लेकिन ये पेंतेकोस के समय कबूतर के रूप में नहीं, बल्कि एक आंगरा के रूप में, जीवा के आंगरा के रूप में आवेला। सबसे पहला डंगोर हवा आवेला, सब कोई डराई जाए ना। ओकर पीछे पवित्र आत्मा आंगरा के रूप में आवेला और हर एक जन के ऊपरे बस बस जाएगा और सह दिन चमत्कार होए। संत पेत्रुस उपदेश देला, प्रभु यीशु के वचन के सुनाए सुनाए और उस दिन में वह समय 3000 से भी अधिक आदमी मन परिवर्तन है और वो मन प्रभु यीशु के अपन ईश्वर, अपन त्राणकर्ता, अपन जीवनदाता बोल के स्वीकार करेगा। ख्रीष्ट में आयो आबा भाई बहन मन, यह लगे पेंतेकोस के परब। पेंतेकोस के परब में हमरे मन पवित्र आत्मा के ग्रहण करेगा और पवित्र आत्मा हमार लगे, सब कोई के लगे, विशेष करके हमार जे मन कैथोलिक लगाए, जे मन बपतिस्मा ग्रहण कर हैं और जे मन दूसरा सात संस्कार के ग्रहण करें, वो मन लगिन पवित्र आत्मा वरदान लेके आवेला और सातटा वरदान लेके आवेला। ई वरदान की लगे, आवा हमरे मन। सबसे पहला प्रज्ञा। प्रज्ञा माने विवेक। ईश्वर के ज्ञान हमरे के प्राप्त होएला, पवित्र आत्मा हमरे के देवेला। ओकर पीछे परामर्श। हमरे के पवित्र आत्मा निर्णय देला कि हम हमरे के अपन जीवन में चले के लगी। ओकर पीछे ज्ञान। ज्ञान और बुद्धि पवित्र आत्मा हमरे के देवेला, की कौन से ज्ञान पाए के हमरे मन अपन जीवन में आगू बढ़े जाए लगी। ओकर पीछे धैर्य। धैर्य के मतलब लगे हमरे के साहस देला पवित्र आत्मा, ई जीवन में धर्म के रखे के लगिन हमरे के साहस देला, ताकि हमरे मन धर्म के नहीं डुबाबोई, धर्म के हमरे मन नहीं छोड़बोई, शक्ति देला। ओकर पीछे समझ। समझ माने हमरे के समझे के ले, हमार धर्म के, हमार जीवन के, बाइबल वचन के समझे के लगिन ई पवित्र आत्मा हमरे के शक्ति देला। ओकर पीछे हमरे मन देखिला भय, ईश्वर के प्रति भय। अगर हमरे के ईश्वर के प्रति भय नहीं रहे बोले मन हमरे मन ई धर्म के अच्छी रीति से चलाई नहीं पाबो, राखे के नहीं पाबो, छोड़ देबो, काले हमरे मन पाप करबो। तो ई लगे सातटा वरदान। ख्रीष्ट में आयो अब भाई बहन मन, पवित्र आत्मा हमरे के वरदान देला, ताकि हमरे मन अपन धर्म के रखे पाबोई, अपन धर्म के आगू बढ़े लेक पाबोई, रक्षा करे पाबोई। और एक दिन स्वर्ग राज्य में प्रवेश करे। उकर पीछे पवित्र आत्मा हमरे के ई वरदान के अपन जीवन में रह के लागू करके हमरे मन के फल उत्पन्न करे के लगी। और ई फल की लगे, हवा हमरे मन होई। पवित्र आत्मा के ग्रहण करके, ओकर वरदान के हमरे मन ग्रहण करके अपन जीवन में हमरे मन फल उत्पन्न करे के लगी। যেরকম যে একটা গাছ, हमरे मन कोनो गाछ একটা रोपिला, वो गाछ डांगर होइला, हमरे मन भाल से देखभाल करेला, डांगर होई के वो गाछ पताई, फूल और फल दे। वह रकम हमरे के जीवन में भी फल उत्पन्न करे के लगी। और ये फल की लगे? प्रेम। प्रेम, वो प्रेम हमरे जौन ईश्वर से पाइला, वह प्रेम हमरे मन दूसरा के दे। शांति, आनंद, जौन ईश्वर हमरे के देला शांति, आनंद, उटा हमरे मन के जीवन से दूसरा के जीवन में पार हो गए। हमरे मन उदारता हो गए, हमरे मन दयालुता हो गए, दूसरा के दया करे, उदारता देखाए लगी। विश्वासी हो गए, हमरे मन विश्वास पाई के हमरे के दे के दूसरा मन के विश्वास भी दृढ़ हो। हमरे मन अपन जीवन में सरल जीवन जीवन बिताए लगी, नम्रता के जीवन बिताए लगी, काबू के जीवन बिताए लगी। यह लगे अलग अलग फल। हमरे मन अलग अलग फल के उत्पन्न करे के लगी परमेश्वर पवित्र आत्मा हमरे के वरदान देला। ख्रिस्ट में आयो आबा भाई बहनों, संत पौलुस कहेला कुरिन्थियों के पहला पत्र में, अध्याय 6, पद संख्या 19 में कहेला, राउरे मन पवित्र आत्मा के मंदिर है का। ख्रिस्ट में आयो आबा भाई बहन मन, हमार जीवन में पवित्र आत्मा बसा करेला। काले? कारण ईश्वर पिता, ईश्वर पुत्र, ईश्वर वह पवित्र आत्मा के हमारे जीवन में दे हमरे के शक्ति देवे के लगी, हमरे के रक्षा करे के लगी, हमरे के प्रार्थना के सुनेला वह ईश्वर, हमरे के रास्ता दिखाएला और हमरे के वरदान देला, ताकि हमरे मन ई विश्वास के अपन जीवन में रखे के पड़बो और दूसरा के देवे के पड़बो। एखान हमरे मन पेंतेकोस मनाइला। रोज हमरे लगिन पेंतेकोस होय के लगी, माने पवित्र आत्मा हमनी के जीवन में आवे के लगी। एखान हमरे मन आदमी मन के की रकम कहे के पारबोई जे ई विश्वासी के जीवन में पवित्र आत्मा है? किसुमान चिन्ह है जेकर द्वारा हमरे मन जाने के पारबोई कि ई व्यक्ति के जीवन में पवित्र आत्मा बसा करेला, भरला है। सब कोई के जीवन में पवित्र आत्मा है, लेकिन बहुत कोई हमरे मन पवित्र आत्मा के कार्य, जौनटा ईश्वर उके कार्य सोइफ है हमार जीवन में, उ कार्य के हमरे मन करे के लिए उके मौका नहीं दिलिया, हमरे मन नहीं सुनीला। वही खातिर हमरे मन पाप के द्वारा उके काम के हमरे मन पूरा करे नहीं दिला। जे व्यक्ति रोज प्रार्थना करेला, रोज बाइबल वचन पढ़ेला, विश्वास में अटूट रहेला, ईश्वर के प्रति भरोसा करेला, निर्भर करेला, हमरे मन जाने के प्रभु जे उके जीवन में पवित्र आत्मा है। और जे आदमी अपने के प्यार करेला और अपन भाई बहन के प्यार करेला और जे रकम मैं कहलो, पवित्र आत्मा के फल जोनटा हमनी के जीवन में आहे, हमरे मन उ फल के उत्पन्न करेला और दूसरा के देवीला, जेरकम प्रेम, शांति, आनंद, दयालुता, उदारता, सरल जीवन, नम्रता के जीवन, काबू के जीवन, विश्वासी जीवन हमरे मन दूसरा के देवे के पड़ेला। सेखन हमरे मन कहे के पड़बोई जे उकर जीवन में पवित्र आत्मा आए। जे व्यक्ति अपन भूल के स्वीकार करेला और दूसरा के क्षमा करे के लगिन आगे बढ़ेला, हमरे मन कहे के पड़बोई जे उकर जीवन में पवित्र आत्मा है। ख्रिस्ट में आयो आबा भाई बहन मन, आवा हमरे मन आइज ई पेंतेकोस्ट मानत। रोज हमरे मन ई पवित्र आत्मा के ईश्वर से पवित्र आत्मा के वरदान हमरे मन मांगबोई, ताकि पवित्र आत्मा हमार जीवन में रही, वासा करे और जे फल, जे वरदान हमरे के दे है, जे फल हमरे के उत्पन्न करे के लिए है, ओके हमरे में उत्पन्न करबोई और जे विश्वास हमरे के दे है, वो विश्वास के हमरे रखे के पड़बोई, दूसरा के देवे के पड़बोई, ताकि हमरे मन स्वर्ग राज केर स्वाद हमरे मन ए जीवन में पाई पड़बोई। सबे मन के और एक बार खुश खुश परब और जय यीशु।